अम्मा जी मसाला पीसे के बा। अरे त मसाला पीसे के बाद कहत का बड़ी जो जाके पीस दे। कहत ये से बानी कि हमरा से सिलवट्टा पर मसाला ना पिसाई। जवन खराब मिक्सर पड़ल बा ना ओकरा के बनवा दी। और वैसे भी जौन 4 साल से दहेज के सामान के ताला मार के रखले बानी ना उमे से मिक्सर निकाल के दी। वो मिक्सर ना निकली, गीतवा के दहेज खातिर रखले बानी। हमार दहेज के सामान गीता के ब्याह में ना दियाई, रउआ दूसर लाके खरीद के दी। अरे दूसर कहाँ से खरीदी? हाँ, जब से तोर ब्याह कइले बानी तोर भतार हमर बेटा घर में मेहरी के पल्लू पकड़ के बैठल बाड़े। हाँ, हमार पल्लू उल्लू पकड़ के नइखे बैठल बाड़े, मारे दुलारे में रउआ बैठेले बानी कि बेटवा शहर जाई तो दुबरा आ जाई। और वैसे भी ये गमा पहलवान के 4 साल से पहलवानी देख रहल बानी, अभी तकले मान अपन पेनी। देखा भुन मत करा। सास बहू के झगड़ा में हमके का घसी तो लोगन कान खोल के सुन ला माई। हमरे बाप के मेहनत के कमाई के दहेज अगर गीता के ब्याह में दियाई ना तो रउआ लोग के जियल मुश्किल कर दे। अब बुढ़ापा में कुल तोहर करम दिखा दे। ए सुन, ठीक बात और दहेज हम ना देब। जवन बिगड़ल मिक्सर बाना ओहो ना बनवाई। जाके सिलवट्टा पर मसाला पीस। घर में तेगो पोता दिहले ना जब से बियाह करके आयल बाड़े ते, और जब ले पोता ना देवे तब ले नई का मिक्सर भी ना निकली। बता देता नी। जब से घर में बियाह करके आयल बानी तब से जिंदगी नरक बन गइल बा। कितना अरमान से हमरा बाबूजी बियाह कहले रहनी कि हमार बेटी ससुराल में आराम करी, लेकिन ये बुढ़िया हमरे दिहली कुल दहेज के सामान पे करिया नागिन की तरह कुंडली मार के बैठल बिया।